पंहिंजे हमराहन खे रोकियो। बहादुर खान खे चओ त पंहिंजे हमराहन खे रोके। मूसा खान जेकॾहिं छोकिरी हितां वई त वॾी खूनारेज़ी थींदी, वॾी खूनारेज़ी। बहादुर खान मूं तुंहिंजी ज़बान मथां एतबार करे वॾो धोखो खाधो आहे, धोखो। तव्हां सां धोखो न थींदो। इतबार कयो तव्हां, इतबार। बहादुर खान ॿिन्ही धुरियुनि जी हिन में चङाई आहे त इहा ॻाल्हि असां ते छॾियो ऐं सभु धुरियूं पंहिंजा पंहिंजा माण्हू वापसि कयो। कॾहिं बि न, कॾहिं बि न। चओ बहादुर खान खे त पंहिंजा माण्हू पंहिंजे करे असांखे रस्तो ॾे त असां निकिरी वञूं। छो हिक ॿिए जे माण्हू जे माणे पोयां पिया आहियो? इज़त खां वधीक जानकारी न हूंदी डीएसपी। ही असांजी I got the cash in the bag, stadium packed. Born a rock star in this life, gon' live it up on the attack. Baby, I'm bad, I just wanna get caught up in this life. I'm crazy, I'm mad, doing no cap. Only God wants you, better go live it up. Cash in the bag, stadium packed. Baby, I'm bad, baby, I'm bad. I just wanna stay bad, stay mad. Chip on my shoulder cause they treat me like an outcast. I ain't gonna take that, stay back. I'll be swinging hard till the hits come in all caps. I ain't gonna lay back, pray that someone's gonna help me. Ain't nobody like that. I ain't gonna wait, that's all fact. Give me one shot and I'll never get the throne back. I'm sick of being cautious, I'ma go cause something, can't stop this. I'ma steal everybody's lane, call it shoplift. Sick of hearing everyone complain when they thoughtless. Taste the pain, it's like candy canes. It makes me go change into a better frame, into a better name. Society's insane, we all live for fame, yeah. Cash in the bag, stadium packed. Born a rock star in this life, gon' live it up on the attack. Baby, I'm bad, I just wanna get caught up in this life. I'm crazy, I'm mad, do it no cap. Only God wants you, better go live it up. Cash in the bag, stadium packed. Baby, I'm bad, baby, I'm bad. I got the cash in the bag, stadium packed. Born a rock star in this life, gon' live it up. Baby, I'm bad, I just wanna get caught up in this life. I'm crazy, I'm mad, do it no cap. Only God wants you, better go live it up. Cash in the bag, stadium packed. Baby, I'm bad, baby, I'm bad. पता कॾ बयान हर हाल में थींदो बयान। मूंखे हाणे कंहिं मथां बि एतबार न आहे रहियो, कंहिं मथां बि एतबार न आहे रहियो। छो भला अॼु निंड नथी अचेव छा? तव्हांखे त ख़बर आहे, तव्हां न आयो हूंदा त मूंखे घड़ी पल बि आराम न ईंदो। जेकॾहिं मां 2-3 रातियूं न अचां त पोइ? आसरो ई न आयो हूंदो त अम्मा ऐं अदी खे पाण सां गॾु सुम्हारींदी आहियां। अॼु भला तव्हां देरि आया आहियो। हाकिम खान जे अचण जो इंतज़ार हो, परे आहिनि, 2-3 कलाक लॻी वेंदा। छा करे आया? छोकिरीअ खे वापसि मोटायूं पिया अचनि। छा थो सम्झी? छोकिरी खे मारींदा त कोन? किथे था ज़ालिम ज़िंदा रखियनिसि। तव्हां उन्ही खे बचाइण जी कोशिश कयो। हाकिम खान न मञींदो। जे अञा बि हाकिम खान छोकिरीअ सां शादी करण लाइ राज़ी थी वञे त थी सघे थो मां मूसा खान खे राज़ी करण में कामयाब वञा। कंहिंजी मासूम जान वठणु सुठो आहे। इहो त मां बि सोचां पियो, पर मूसा खान जहिड़े ज़ालिम जे अॻियां
इहा ॻाल्हि का बि माना नथी रखे। जे तव्हां सची दिलि सां कोशिश कंदव त तव्हां के मासूम जी जान बचाए सघंदव। मां न चोटीअ जो ज़ोर लाईंदुसि, पोइ बि मूसा ख़ान न मञींदो। इन करे हिनखे चवण फज़ूल आहे। के मासूम जी हयाती बचे पई, उन्ही खां वधीक ॿियो सवाब जो कमु। हिकु दफ़ो वरी कोशिश करे ॾिसां थो, ख़ुदा करे त मञे विझनि। मां संभाल पंहिंजी हिन कूंच खे जेका असांजी इज़त खे बदनाम करे हली हुई पंहिंजा मक़सद मारण लाइ। अम्मा, ओ मुंहिंजी अम्मा, तो इहो कदम छो कयो? तोखे ख़बर कान हुई त हे ज़ालिम तोखे सुख सां रहण कोन ॾींदा। अॼोकी राति अथई ज़ीनत, पंहिंजी हिन सिकी लधी सां रोई मोकिलाए वठ। न न, मां इहो तव्हांखे कार कॾहिं बि करण कोन ॾींदसि। तूं रोकींदी, तूं असांखे रोकींदी। तूं छा थी सम्झी? जंहिं असांजी इज़त खे सरेआम नीलाम कयो हुजे उनखे ईअं जीरो छॾे ॾींदासीं? न, कॾहिं बि न। सिर्फ़ अॼोकी राति ज़िंदगी जी अथसि, पंहिंजी निभागी लाॾी लिखंदो मोकिलाए वठ। अम्मा, तूं वॾी खुशनसीब आहीं, खुशनसीब आहीं तूं जो तुंहिंजी धीउ तो वटि ज़िंदा पहुती आहे आख़िरी मुलाक़ात करण लाइ। अबा जब मुंहिंजे न्याणीअ खे मारण जा कई त मां तोखे पंहिंजी थञ न बख़्शींदसि। तुंहिंजी थञ जो असर मायरा ज़ाहिर करे चुकी आहे। हाणे पंहिंजी धीअ खां बसि मोकिलाए वठ। हाणे जेके खड़ियूं ऐं पहर बचाइनि पंहिंजी हिन लाडीली सां रोई मोकिलाए वठ। असां सां बहस मुबहस करण जी का ज़रूरत कोन्हे। हाणे असां मां का बि उमेद न रखजांइ, का बि उमेद न रखजांइ। मां तव्हांजे लाइ ई बीठो आहियां। हुकुम कयो। असांखे इजाज़त हुजे त असां वञूं। राति ते रही पियो, सुबुह जो निकिरी वञे। न कमाल खान न, एॾो पंधु परे कोन्हे, असां हलूं था। 2 मिंट बीह हाकिम खान। हुकुम कयो। हाकिम खान, सुभाणे हर हाल में छोकिरी खे कोर्ट में बयान ॾियणो आहे। उनजी कहिड़ी ज़रूरत आहे? जेकॾहिं कोर्ट में बयान न थियो त उनजो फ़ाइदो ख़ानून खे मिलंदो। छा छोकिरी असांजे हक़ में बयान ॾींदी? हुनखे त कोर्ट में वठी बि न आहे वञिणो। पोइ बयान न थिए त बहितर रहंदो। जेकॾहिं बयान न ॾियारियोसीं त इहो केस पियो हलंदो ऐं असांजे मथे में सूर सदाईं रहंदो। ॿियो त निसार ख़ान जो बि ज़ोर आहे, होॾां बहादुर ख़ान बि मथे में सूर विधो आहे। वधीक तव्हां जेका बि सलाह कयो, मां तव्हां सां ॿधल आहियां। हा,
का ॿी छोकिरी हथ करणी पवंदी हाकिम ख़ान, जेका होशियार बि हुजे ऐं जज साहब जे पुछियल सुवालनि जे जवाब में मुंझे बि न। अहिड़ी छोकिरी भाउ साईं रातों रात किथां त कयूं? हाकिम ख़ान, तव्हांजी नज़र में का अहिड़ी छोकिरी सुठे? छोकिरी आहे नज़र में। केरु आहे? खैरां जी वॾी थी। हा, खैरां जी धीउ चई बसि कर, इन खां वधीक होशियार का छोकिरी हथ न ईंदी। हू मञी थी सही, इहो कमु तव्हां मूं ते छॾे ॾियो। ठीकु आहे, पोइ तव्हां सुभाणे ओॾां ई छोकिरी खे वठी शहर वञिजो ऐं असां उते ई तव्हां सां सभु मिलंदासीं। मूंसां गॾु तव्हां बेफ़िक्र थी वेही रहो, छोकिरीअ सां मां पाण गॾींदुसि। खान, तो वाइदो न निभायो, तो वाइदो न निभायो। खान, तो वाइदो न निभायो, तो वाइदो न निभायो। ज़हर जीवन करे वयो आहीं, ज़हर जीवन करे वयो आहीं। मारा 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 परे वयो आहीं। खान, तो वाइदो न निभायो, मौत जे मुंहं में अकेलो छॾे पाण हलियो वे। तो वाइदो न निभायो, तो वाइदो न निभायो। मारा मूंखे कसम आहे तुंहिंजी मोहबत जो, जेकॾहिं तोखे कुझु थियो त मां दुनिया खे बाहि लॻाए छॾींदुसि। खैरां जे सिर ॾे ख़ैर हुजे, खैरां लख सही बुरी, पर खैरां इहो पाप न खणंदी बाबला, न खणंदी। इन में पाप कहिड़ो आहे? छोकिरी कोर्ट में बयान ॾींदी पोइ वापसि? न बाबला न, मुंहिंजी छोकिरी कोन हलंदी। तव्हां मुंहिंजे करे एतिरो बि कमु न कंदव? मां वेंदसि अम्मा, मां इहो बयान वञी ॾेई थी अचां। मुलाए जेकर तव्हांखे का इज़त आहे माई खैरां, त तव्हांखे छोकिरी छॾणी पवंदी। जे छोकिरी खे न छॾी त मां सम्झंदुसि तव्हां मुंहिंजी का बि इज़त कोन कई। कहिड़ियूं पयूं थियूं सलाम हलनि? अदावरा छोकिरी जो बयान करणो आहे कोर्ट में। उनजी जाइ ते तव्हां हिनखे वठी वञणु था चाहियो? जीअं त वॾा, पर माई खैरां मञे ई कोन थी। खैरां जे सिर ॾे ख़ैर हुजे बाबला, हाणे इहा बि ॻाल्हि का ठहे थी पई, हिकिड़ीअ छोकिरीअ जे जाइ ते वरी ॿी बयान ॾेई अचे। ख़ुदा न ख़ास्ता जे ख़बर पइजी वञे जज खे त पोइ त मुंहिंजे छोकिरीअ सां गॾु मूंखे बि फाईअ ते अटकाए छॾे। अदावरा तव्हां हिन माई खे सम्झायो, मुंहिंजी जा नाहे हिन सां। बाबला, जेकॾहिं इहो कमु सही आहे त पोइ मूंखां पुछा ई न कयो न, तव्हां पाण वेठा आहियो। छोकिरीअ रमत खे वठी वञी पाण बयान ॾियाराए अचो, मुंहिंजे पुछण जी का ज़रूरत ई कान्हे, पर मूंखे हिकिड़े साल जो जवाबु ॾे त इहो कमु सही आहे? सही या ग़लति, पर कॾहिं कॾहिं पंहिंजनि जे करे अखियूं पूरे छॾींदो आहे, पोइ चाहे सही हुजे चाहे ग़लति। खैरां जे सिर ॾे ख़ैर हुजे बाबला, खैरां अखियूं न आहिनि पूरियूं, खैरां जूं अखियूं बंदि पोइ थींदियूं जॾहिं खैरां खे मौत ईंदो। अदावरा इनखे तव्हां ई सम्झायो, मां कहिड़ियूं ॻाल्हियूं पियो कयां, हे अञा वञी मौत ते पहुती आहे। माई वॾी, तोखे असांजी इज़त जे करे इहो ज़हर जो प्यालो पीअणो पवंदो, पोइ असां सही हुजऊं या ग़लति। खैरां जे सिर ॾे ख़ैर हुजे बाबला, तव्हांजे इज़त जे ख़ातिर
मुंहिंजी छोकिरी त छा पर मां बि ज़हर जो वटो पीअण जे लाइ तयारु आहियां। अलाह साईं तव्हांजी इज़त बरक़रार रखे। पोइ छोकिरी खे चओ तयारु थी वेहे, मां ॿाहिरि गाॾी कढे बीहां थो। खैरां जे सरड़े ख़ैर हुजे बाबला, ॻाल्हि अथई सिधी सही। हा मां छोकिरीअ खे अकेलो तोसां गॾु न छॾींदसि बाबला, मां पाण बि वेंदसि छोकिरीअ सां गॾु। बाबा तोखे कंहिं रोकियो आहे हलण खां? पोइ तूं बि तयारु थी वठ, तेरे ॻाल्हियुनि में अजायो कोर्ट जो टाइम ख़तम न थी वञे। थोरी तकड़ कयो, मां ॿाहिरि हली बीहां थो।